अस्सलाम वालेकुम गाइस। तो हम लोगों ने पढ़ा था एक्सपर्ट सिस्टम को। उससे पहले हमने एक्सपर्ट, ह्यूमन एक्सपर्ट और एक्सपर्ट सिस्टम को डिफाइन किया था। हमने सिंपली यही कहा था कि ह्यूमन एक्सपर्ट की सारे कैरेक्टरिस्टिक्स को हम किसी एक्सपर्ट सिस्टम में एम्बेड कर लेते हैं तो वो सिस्टम हमारे पास उस स्पेसिफिक एरिया में एक्सपर्ट बन जाता है। तो डिफरेंट कैरेक्टरिस्टिक के बेस पे आज हम कंपैरिजन करने जा रहे हैं ह्यूमन एक्सपर्ट की और एक्सपर्ट सिस्टम की, और हर एक कैरेक्टरिस्टिक की हम वजाहत भी करेंगे स्टेप बाय स्टेप। तो चलते हैं अपने इस टॉपिक की तरफ। सबसे पहले जो कैरेक्टरिस्टिक्स है वो है अवेलेबिलिटी। ह्यूमन जो है वो आपको 24 घंटे जो है वो अवेलेबल नहीं होता। फ़र्ज़ करें एक डॉक्टर है, वो आपको 8 आवर सर्विस दे रहा है। अगर वो मतलब प्राइवेट में भी खुद कोई क्लिनिक चला रहा है तो ज़्यादा से ज़्यादा वो आपको 14 आवर्स एक दिन में सर्विस प्रोवाइड कर सकता है। लेकिन अगर आर्टिफिशियल इंटेलिजेंस में जो हम एक्सपर्ट सिस्टम बना लेते हैं तो वो आपको 24/7 आपको वो सर्विस प्रोवाइड कर रहा होता है। जिस तरह ये मशीन है, आप किसी भी टाइम उसके पास जा सकते हैं और वो सर्विस हासिल कर सकते हैं। सेकेंड हमारे पास है जियोग्राफिक लोकेशन। अगर देखा जाए, फ़र्ज़ करें एक डॉक्टर है, वो आई स्पेशलिस्ट है और वो बन में जो है फ़िलहाल सर्विस प्रोवाइड कर रहा है, तो वो एट ए टाइम ना तो इस्लामाबाद में सर्विस दे सकता है, ना कराची में, कहीं पे भी वो सर्विस नहीं दे सकता, क्योंकि वो एट टाइम एक ही जगह पे सर्विस दे सकता है। लेकिन अगर बात की जाए एक्सपर्ट सिस्टम की, तो वो हम थ्रू आउट द वर्ल्ड, थ्रू आउट द पाकिस्तान, आप कहाँ पे भी उसकी सर्विस जो है हासिल कर सकते हैं। तो थ्रू आउट द वर्ल्ड जो है वो आपको सर्विस प्रोवाइड कर सकता है। थर्ड जो हमारे पास है सेफ्टी कंसिडरेशन। सेफ्टी कंसिडरेशन हमारे पास इस तरह है, फ़र्ज़ करें हमारे पास एक डॉक्टर है और उसका जो दौरानिया है, मतलब उसका जो नॉलेज है उसको हम सेव नहीं कर सकते। मतलब उस एक डॉक्टर है वो मर जाता है तो उसकी जगह हम उसके किसी भी वारिस को उसके चेयर पे नहीं बैठा सकते, क्योंकि उसके पास वो नॉलेज नहीं हो सकता। लेकिन अगर देखा जाए तो यहाँ पे हमारे पास एक्सपर्ट सिस्टम जो है वो हमारे पास रिप्लेसेबल है। वजह यह है कि अगर हमारे पास एक एटीएम मशीन ख़राब हो जाती है तो हम उसकी रिपेयर भी कर सकते हैं और हम उसको रिप्लेस भी कर सकते हैं किसी दूसरी एटीएम मशीन से। उसके बाद हमारे पास ड्यूरेबिलिटी। फ़र्ज़ करें एक ह्यूमन एक्सपर्ट जो है वो हमारे पास कितनी देर तक आपको सर्विस प्रोवाइड कर सकता है, तो डिपेंड करता है एक इंडिविजुअल पे कि वो मतलब कितनी देर ये सर्विस प्रोवाइड कर सकता है। लेकिन ज़्यादा से ज़्यादा अगर बात की जाए तो 60 उम्र या 70 एज तक कोई भी डॉक्टर वगैरह प्रोफेशनल आपको सर्विस प्रोवाइड कर सकता है, लेकिन ख़त्म होने वाला है। डिपेंड्स ऑन इंडिविजुअल पे डिपेंड कर लेता है। लेकिन अगर एक्सपर्ट सिस्टम की बात की जाए तो ये हमारे पास नॉन पेरिशेबल है। नॉन पेरिशेबल का मतलब ये है कि ये भी ख़त्म होने वाला है, लेकिन इतनी जल्दी नहीं जितना हमारे पास ह्यूमन एक्सपर्ट जो है वो एक्सपायर हो जाता है। अगर परफॉर्मेंस की बात की जाए तो एक ह्यूमन एक्सपर्ट की परफॉर्मेंस जो है वो वेरिएबल हो जाती है। फ़र्ज़ करें यहाँ पे मैं एक ही लेक्चर को दोबारा रिवाइज कर रहा हो तो मेरी परफॉर्मेंस पहले से डिफरेंट होगी। जो पहले मैंने परफॉर्मेंस दी थी उससे मेरी परफॉर्मेंस डिफरेंट होगी। लेकिन अगर यहाँ पे देखा जाए तो वहाँ पे परफॉर्मेंस हाई होती है, मतलब हाई क्वालिटी जो है वो आपको प्रोवाइड कर रहा होता है, परफॉर्मेंस उसकी अच्छी होती है, यूज़र रिक्वायरमेंट्स पे वो क्वालिफाई कर रहा होता है, वो फील्ड फुलफिल कर रहा होता है। स्पीड की अगर बात की जाए तो स्पीड हमारे पास ह्यूमन एक्सपर्ट की वो वेरिएबल हो सकती है, क्योंकि अगर हम मिसाल ले लें एक डॉक्टर की, दो टाइप के हमारे पास दो पेशेंट है सेम टाइप के, एक ही बीमारी है दोनों को, तो एक को डॉक्टर 10 मिनट में चेक कर सकता है और दूसरे को 8 मिनट में या 15 मिनट में चेक कर सकता है। तो ये हमारे पास वेरिएबल हो सकता है। लेकिन हमारे पास एक्सपर्ट सिस्टम की जो स्पीड है वो हमारे पास हाई होती है, मतलब इंतहाई हाई स्पीड में वो प्रोसेस कर रहा होता है और ये उसकी तकरीबन कांस्टेंट होती है, मतलब उसकी स्पीड वेरिएबल नहीं होती। आप एटीएम से जाके वहाँ पे
کوئی بھی ٹاسک پرفارم کر سکتے ہیں. ریپیٹ آپ بار بار اس کو کر لیں تو آپ کو سیم ٹائم میں تقریباً وہ آپ کو رسپانس دے گا. لرننگ کیپیبلٹی جو ہے ہیومن ایکسپرٹ جو ہے وہ بہت زیادہ بہت تیزی سے لرن کر لیتا ہے, اس کی پک اپ جو ہے وہ ہائی ہوتی ہے, لیکن پھر بھی انڈیویجول پہ ڈپینڈ کر لیتا ہے. اور ہمارے پاس ایکسپرٹ سسٹم جو ہے اس کی لرننگ کیپیبلٹی بہت سلو ہے, کیونکہ ریزن اس کی یہ ہے کہ ایک ایکسپرٹ سسٹم جو ہے وہ ہمارے پاس جتنا وہ ڈیٹا وہ پروسیس کر لیتا ہے تھرو آؤٹ دا لائف وہ اس سے سیکھتا ہے. یہی وجہ ہے کہ وہ بہت سلولی سیکھ جاتا ہے. لاسٹ میں جو ہمارے پاس ہے ایکسپلینیشن کیپیبلٹیز, یہ ہمارے پاس ہیومن ایکسپرٹ کی ویریبل ہوتی ہے. فرض کریں اگر یہی ایکسپلینیشن میں دوبارہ سے کر دو تو شاید میرے الفاظ کو کچھ آگے پیچھے ہو جائے یا کوئی جملہ کوئی ایکسپلینیشن میں آگے پیچھے کر دو, لیکن اگر یہاں پہ ایکسپرٹ سسٹم میں آپ دیکھیں تو یہاں پہ فکس ہو جاتی ہے. فرض کریں یہ میں آپ کارڈ انسرٹ کر لیتے ہیں اور آپ کوئی جو پین ہے وہ آپ غلط ڈال لیتے ہیں تو آپ کو وہاں پہ ایک آنسر دیا جاتا ہے, لیکن اگر بار بار آپ ریپیٹ کر لیتے تو بار بار آپ کو وہی آپ کو ایگزیکٹ آنسر ملے گا. تو گائز جو لاسٹ کا ہمارے پاس کریکٹرسٹک ہے وہ ہمارے پاس کاسٹ ہے. تو کاسٹ جو ہمارے پاس ہیومن کا ہے وہ ہائی ہے اور ایکسپرٹ سسٹم کا ہمارے پاس لو ہے. تو اگر دیکھا جائے ایک ڈاکٹر کی اگزامپل لے لیتے ہیں. فرض کریں ایک ڈاکٹر بننے میں تقریباً ہمارے پاس جو خرچہ آ جاتا ہے وہ ہم 100 رکھ لیتے ہیں. فرض کریں ہمارے پاس اس پہ خرچہ 100 آ جاتا ہے, لیکن اگر ایکسپرٹ سسٹم ہم ڈاکٹر کے بیس پہ بنا رہے ہیں, کوئی ایکسپرٹ سسٹم میں جو ڈاکٹر کی طرح کام کر رہا ہے, تو ایک ایکسپرٹ سسٹم پہ 1000 روپے خرچہ آ جاتا ہے. دیکھنے میں تو اس طرح ہے, فرض کریں ہمارے پاس ایکسپرٹ سسٹم جو ہے وہ ہائی ہے اور ہیومن ایکسپرٹ جو ہے وہ لو ہے, لیکن بات یہاں پہ سمجھنے کی ہے. فرض کریں ہم جب ہیومن ایکسپرٹ بنا لیتے ہیں ایک, اس پہ 100 آ جاتا ہے. فرض کریں ہم 20 بنا لیتے ہیں تو 20 کا جو خرچہ آئے گا وہ ہمارے پاس 2000 آئے گا. لیکن اگر یہی ایکسپرٹ ہم 20 بنا لیتے تو سمپلی ہم اسی ایک کی ہی کاپی چاپ لیں گے, کاپی کر لیں گے, تو اس پہ نہ تو خرچہ آ جاتا ہے اور نہ ہی مطلب آپ کا اتنا آپ کو زیادہ خرچہ نہیں آتا اس. تو یہ تھی ہمارے پاس ڈفرینٹ کریکٹرسٹک جس کی کمپیریزن کی ہم نے کہ ہمارے پاس ہیومن ایکسپرٹ اور ایکسپرٹ سسٹم کی ڈفرینٹ کریکٹرسٹک کے بیس پہ ہم نے اس کا موازنہ کیا. تو انشاءاللہ نیکسٹ لیکچر میں ہم مزید آگے ڈیپلی جائیں گے اور ایک اور فیلڈ کو اے آئی کی فیلڈ کو ایکسپلین کریں گے. تو سٹیپ بائی سٹیپ ہمارے ساتھ رہیے گا. نیکسٹ ملتے ہیں نیکسٹ ویڈیو میں, تب تک کے لیے اللہ حافظ.